77वें गणतंत्र दिवस पर थराद रेफरल अस्पताल में रक्तदान शिविर का आयोजन। 77वें गणतंत्र दिवस के गौरवपूर्ण अवसर पर थराद रेफरल अस्पताल परिसर में एक विशाल रक्तदान शिविर का आयोजन किया गया। यह शिविर स्वास्थ्य एवं परिवार कल्याण विभाग और भारत विकास परिषद थराद शाखा के संयुक्त तत्वाधान में आयोजित हुआ, जिसमें निधि ब्लड बैंक का सक्रिय सहयोग रहा। शिविर को लेकर शहर सहित आसपास के सभी ग्रामीण क्षेत्रों के नागरिकों में भारी उत्साह देखने को मिला। बड़ी संख्या में लोगों ने स्वेच्छा से रक्तदान कर जरूरतमंद मरीजों के जीवन की रक्षा में योगदान दिया। कार्यक्रम में युवाओं की भागीदारी विशेष आकर्षण का केंद्र रही। आयोजकों ने कहा कि रक्तदान महादान है और गणतंत्र दिवस जैसे पावन अवसर पर रक्तदान कर देशभक्ति और सामाजिक जिम्मेदारी को और मजबूत किया गया। पूरा कार्यक्रम सुव्यवस्थित, अनुशासित और उत्साहपूर्ण वातावरण में संपन्न हुआ। मोहनलाल आरोग्य અને પરિવાર કલ્યાણ ગુજરાત સરકાર તથા ભારત વિકાસ પરિષદ થરાદ શાખાના સંયુક્ત ઉપક્રમે રેફરલ હોસ્પિટલ થરાદ ખાતે આજે રક્તદાન કેમ્પનું 77મા સ્વતંત્રતા દિન નિમિત્તે આપણે રક્તદાન કેમ્પનું આયોજન કર્યું છે। ખૂબ જ બહોળી સંખ્યામાં લોકો આ કેમ્પમાં ભાગ લઈ રહ્યા છે। રેફરલ હોસ્પિટલના સુપ્રિન્ટેન્ડન્ટ માથુર સાહેબ તેમજ આરએમઓ કુણાલભાઈ માલોસણિયા તેમજ રેફરલ હોસ્પિટલ સાહેબો તમામ સ્ટાફનો આપણે આ તબક્કે આભાર વ્યક્ત કર્યો છે। તમામ જે રક્તદાતા છે એમનો પણ અમે અહીંયા ભારત વિકાસ પરિષદના પ્રમુખ તરીકે આભાર વ્યક્ત કરીએ છીએ। જય હિન્દ, જય ભારત।